अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दन के भलीकार आऊं आया अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा बारो असा क्लास 9 जो चैप्टर नंबर 7 गार ए सस्पेंशन शुरू कयोसी, जे में असा इयो पढ़ियोसी त गार छाके चेबो आहे, गार जा केड़ा किस्म आइन उहे केड़ा फैक्टर्स आइन जेके गरण पजीरीअ ते असरअंदाज थियन था पिया। अज असा वट गार जा एकड़ा नवा टे किस्म आहिनि, यानी अणरचियल गार, रचियल गार ऐं सर्स रचियल गार, अनसेचुरेटेड, सेचुरेटेड एंड सुपर सेचुरेटेड सॉल्यूशन। हाणे अणरचियल गार, रचियल गार ऐं सर्स रचियल गार छाखे चइबो आहे ऐं ये कीअं तैयार थींदा आहिनि, इहे अॼु असां पंहिंजे हिन लेक्चर में पढ़ंदासीं। अनसेचुरेटेड सॉल्यूशन यानी अणरचियल गार छाखे था चऊं पिया, चए थो त a solution in which amount of solute is less dissolved than the capacity of solvent, यानी एड़ो गार जंहिंमें गरंदड़ जो मिकदार गारींदड़ जी गुंजाइश खां घटि गरियल हुजे, यानी गारींदड़ जे अंदर गुंजाइश मौजूद आहे त उन जे अंदर अञा वधीक मोर सॉल्यूट डिसॉल्व थी सके थो पियो, पर असा उन क्वांटिटी के डिक्रीज कयो आ, खुटायो आ। मिसाल पिया वठूं, पानी जो एकड़ो गिलास था खणूं पिया, उन पानी के गिलास के अंदर कैपेसिटी आहे त इन जे अंदर 4 स्पून शुगर जा डिसॉल्व थी सकन था, मथे न, यानी ये जेके 4 स्पून आ या कैपेसिटी आहे असा वट सॉल्वेंट जी, जेमें इहो अमाउंट ऑफ सॉल्यूट 4 स्पून डिसॉल्व थी सकन था पिया। असा 4 स्पून जे बजाय असा घट स्पून डिसॉल्व करायूं, 3 करायूं, 2 करायूं, यानी कैपेसिटी क्वांटिटी जेतरी असा वट सॉल्वेंट जी आहे उन क्वांटिटी का घट मिकदार में असा सॉल्यूट के डिसॉल्व करायूं त एड़े किस्म जे सॉल्यूशन के छा सडींदासी, असा अनसेचुरेटेड सॉल्यूशन सडींदासी, यानी अणरचियल गार। उन का बाद में बियो किस्म आहे असा वट रचियल गार यानी सेचुरेटेड सॉल्यूशन। छाके था चऊं पिया, a solution in which amount of solute is dissolved up to the capacity of the solvent, यानी जेतरी गारींदड़ जी गुंजाइश आहे ओतिरो ही गरंदड़ असां दाखिल कयो आहे इन सॉल्वेंट जे अंदर, यानी जेतरी सॉल्वेंट जी कैपेसिटी आ वो जेतरो भी अमाउंट सॉल्यूट डिसॉल्व कराए सके तो पियो, असां ओतिरो ही अमाउंट सॉल्यूट डिसॉल्व करायो आ त एड़े किस्म जे ठहंदड़ गार खे सडींदासीं सेचुरेटेड सॉल्यूशन। सागो एग्जांपल खणो, पानी जो गिलास खणो, उन पानी जे गिलास जे अंदर 4 स्पून शुगर जा इजीली डिसॉल्व थी सकन था पिया, मथे नथा थी सकन, असां न मथे डिसॉल्व करायूं न घट डिसॉल्व करायूं, एग्जैक्ट 4 स्पून ई असां शुगर जा डिसॉल्व करायूं त एड़े किस्म जे ठहंदड़ गार के सडींदासीं असां सेचुरेटेड सॉल्यूशन, यानी रचियल गार, माना एतिरो असां सॉल्यूट डिसॉल्व करायो आ जेतरी सॉल्वेंट जी कैपेसिटी आ। उन का बाद में ट्रियों आए असां वट सर्स रचियल गार यानी सुपर सेचुरेटेड सॉल्यूशन, a solution in which amount of solute is more dissolved than the capacity of solvent, यानी गारींदड़ जी गुंजाइश का वधिक असां गरंदड़ के डिसॉल्व करायूं। मिसाल सागे ते हलूं पिया त जेकॾहिं असां वटि हिकिड़े गिलास जे अंदर 4 स्पून शुगर जा डिसॉल्व थी सकन था, इन गिलास में एतरी कैपेसिटी आहे जो इहो एतरी गुंजाइश अथस जो इहो 4 स्पून के गारे सके थो, मथे न तो गारे सके पियो। हाणे असां चईं जे बजाय जेकर इन में 6-7 स्पून वधीक डिसॉल्व कराइण चाहियूं त एड़े किस्म जे ठहंदड़ गार खे सडींदासीं सेचुरेटेड सुपर सेचुरेटेड यानी सर्स रचियल गार। इहो केड़े नमूने सां कराईंदासीं, पोयां असां पढ़ी आयासीं त एड़ा फैक्टर्स जेके गरण पजीरीअ ते असरअंदाज थींदा हुजन। उन में पहिरियों फैक्टर असां टेम्परेचर पढ़ियोसीं, चयोसीं त इफ वी इंक्रीज द टेम्परेचर देन द अमाउंट ऑफ सॉल्यूट इज मोर डिसॉल्व देन द कैपेसिटी ऑफ द सॉल्वेंट, यानी चए थो त जेकॾहिं असां टेम्परेचर वधाईंदासीं त वधीक अमाउंट सॉल्यूट डिसॉल्व थी सके तो बिनिस्बत कैपेसिटी ऑफ द सॉल्वेंट, यानी सॉल्वेंट में गुंजाइश आहे 4 स्पून शुगर जा डिसॉल्व थी सकन था, असा उन 4 स्पूनन जे बजाय
उन में असां 6 स्पून डिज़ोल्व करायूं, 8 डिज़ोल्व करायूं, उहे डिज़ोल्व थींदा विद द हेल्प ऑफ टेम्परेचर। यानी हाणे इन सॉल्वेंट खे हीट कंदासीं, गरम कंदासीं। जीअं इहो सॉल्वेंट गरम थींदो, इन जे अंदर वधीक गुंजाइश कैपेसिटी पैदा थींदी ऐं इन जे अंदर वधीक अमाउंट सॉल्यूट जो डिज़ोल्व थी सघे थो पियो। त यानी इहे हुया असां वटि सेचुरेटेड, अनसेचुरेटेड ऐं सुपर सेचुरेटेड सॉल्यूशन। अनसेचुरेटेड less than capacity of the solvent dissolve करायूं, saturated up to the capacity of solvent dissolve करायूं ऐं super saturated यानी more than the capacity of solvent dissolve करायूं। त एड़न किस्म जे ठहंदड़ गारन के असां अणरचियल, रचियल ऐं सरस रचियल गार सॾींदासीं। आउं उम्मीद पियो कयां त तव्हां खे मुंहिंजो अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।